पिलुए परी रे बूढ़ी है पिलुए परी तू देख लिया पड़ल कि ना पड़ल हमारो कहीं मुंह में का भाव कहीं जाई ना छोटकी पौतान बड़ी सन छोटकी पे ऊ तो लगा के हेतने ठेली ऐसन जगह पे ना कि अबू सन हमारे लगी है देख लिया सन बतावा हो हमार मर्द कमा के भेजत जात रहा हम कहतनी कि चल जाए द माँ तारिये न हुई देत रहत रहनी हमार मर्द कहत रहा कि देखिए तोरा के हेतना ढकेली सन लेकिन हम ना मानत रहनी मनते ना रहनी आज हमार कपड़ा पड़ गइल बतावा हमार मर्द बहरा बा आज हमार भेजा कब हमरा के अलगा कर देले बाली सन आए मरई टाटी में बीरा कर क्या हो काजी काहे आता ना बोलत मरई टाटी में हमरा के बीड़ा कर देले बाली सन बोली ना आए कहे त ना इंसाफी होखेला अपने से बताई तो तनी हमार मर्द जितना कमात रहला कहत रहला हमार मर्द की देख दे मत कुल लेकिन हम मर्द के बात ना मानत रहनी ह कुल उठा बुढ़िया के देत रहनी ह कुल कमाई देत रहनी ह आज तक ले 1 रुपया नहीं खी रखले 1 रुपया हैं आज 7 महला बनवा देनी रंगल पोतल कुल करवा देनी हमार मर्द करवा देलस आज हम बेगाना हो गई नी हैं ऊ काहे अलगा क देले बिया बूढ़ी को कनी हो एगो बिया हु खटिए कटता ओकर खटिए कटा जाए पिलुआ पर जाए ना बुढ़िया ले पूछनी पिलुए तो परी कि जा डेरावा पे बाल ली जा भेंट क ल वो पूछिए कने हमर डेरावा पे जा बूढ़ को कोनो जाता है हे काली माई उठा लो बुढ़िया के उठा लो हमर के डेरावा पहले कुछ काम उठा लो अब पूछन तो कहते कि ए बच्चा जो डेरावा पे गोल बिया डेरावा पे कि रात भर झगड़ा चल रात भर झगड़ा चलल बा अलगा गुल जाओ हम खुद अलगा भइनी कि अलगा बुढ़िया कइले ही छोटकी पौतान भइले छोटकी पा देखत तनी साला ए जे खेदले वैसे त का करे हमर घर में ले निकाल के ताला दे देली सब त कहां जाई तो तोहरे मालिक कुल बनवाले हुआ हो तो हमारे मालिक तो वो तो कहत नहीं हुआ मालिक का बतिया ना मान के पछताता नी आज ना देलती रखलेती ना तो इतना हम गम ना रही तो चट दे कतई बनवा लेती या ले लेती आ घूमत रहला हमके देखत ना रहने जा आखी तब तो यही आदमी खराब बा ये आदमी कुछ नहीं के कमा के देला हमार मर्द कमा के देता ना हम करतनी ए त हो देखा बड़की माई के का क देलबे तारा के हैं खाना खइलू हो भौजी इतना दिन से करत खियावत हम आ जातनी आज उतना दिन से निक रहनी है आज साल भर से आ गइल बे त आज हम खराब हो गइनी निक हो गइल बताओ देख ले देवर बबुआ हम का कहतनी ना इतना लगा के ठेल देहलस ना त कह दे के घरी का कहत रहलिए गांव देखियो घरी गांव देखी देख ले रहुआ गांव देखी कि ना देखी बताओ हो बड़की माई कैसे कइले बिया तारा के कुल कइलू तू आ तारा के भेज दला डेरा पकी जो डेरा पर रह उहे त हम इकरी मोहर बतावा हो भौजी कहता ना तारा उहे त हम देखतनी हमर मन कहत कि चल जो नहीं हर जाइब ना ओही जे रह जाइबन त एजे रहब आ जातनी देखतनी हमरा के ओही जे जाइब काहे खातिर एजे रहब हमर मर्द बनवइले बा हमर मर्द कइले बा त हेजे काहे खातिर रही मारपीट दे कोनो कम थोड़े नहीं बनी मारपीट दे त चल जे थानावा में आ तब गणिया के नसे ढीला हो जी पता चल जाई कि मेहरार पे हाथ उठौला के नतीजा का होखेला आ सब जाना त गांव में कि के कितना करेला ठीक ना ओ करे ने हमर मर्द लंठ बाजी आ चुड़क बाजी आ छिनरई ना करेला तो पता लाग जाई ठीक ना पता लाग जाई उनहु वो तो 2-4 महीना के बाद पता लगी जितना धइले वाली तहिया के हमर मर्दा के कमैया ना एकदम जब होतन सुना तब बड़के लइकवा खराब होतन सब बड़की हां उहे खराब बना कहत से हाथना धरले बन सही करतन सब छोटका बेटा हुआ ना मैं बिलवा देना सब छोटका बेटा हुआ काहे हमर एक बार ना रहल के हम मुंहे पर रहल का पे खाना ले जाके देली फड़ दे थरिया घुमा के फेंक देहलस हैं पता आए तक हमार मर्द कब सांसो ना घिचले होई मर्द के हमर का का देली जा ए जो हमर मर्द त चंद से बैठेला खेती या बाड़ी या भैंस गरु लेहना पता ही कुल करे ना हो हैं आ तौना पे मेहरा उनकर मेहरा के ही हाल बा करियो के केहू का बिगाड़ी जी छोड़ थोड़े ना देहीब ओ जो घरे में बंटवारा हो जब अलगा कोई देली से हमरा के खेदी देली सन तो घरे में बंटवारा आवत ना 2 दिन में जीहन मीठा होला सुने एगो बात कहत ना मनी ओ काम से माई बोलला सा आज हतनी काहे खाती जी अब केन का तो केहू घरे हम जाए वाली नहीं खिए जल फैसला ना कि केहू घरे ना जाइब हम पैसा ले ली ह देले बड़ू तवन
वही खातिर कहते लेकिन जो खबर कह दे कि आके ले जाइ हाँ। ठीक बा, हम आ जाए, चली जाए जाए। ठीक बा, देखिए अब ढेर झगड़ा गुरा मत करिए जा। आवते बना परसों नहीं दिहन, काहे घबरा तरी सन, मालूम चल जाई, मालूम चल जी। बूढ़ को कनो ना तू चिपरी पथलू ना त कह दे कि का कहत रहलिए बड़ा की देख लिया तू। जब होखे तब बड़का बड़की खराब होखे न स, आ छोटका छोटकी नीक हो जाना स। त देखते बानी कि केतना भावता।